यहाँ पे उठा के कचारथे जी अमलेश नागेश ला। आप देखत हो यहीं पे पूरा बिहाव वाला जो सीन है यहाँ पे होइस हवय। उसके त जय जोहार संगवारी मन, संगी मन, हमर फिल्म ले शुरू होगे मया कहानी, एला आप मन अपार मया दुलार अउ प्यार आशीर्वाद देवत हो। खचाखच भीड़ चलत हे, अलग-अलग माहौल हे सब तरफ। ये माहौल के बीच में अभी अपन घर से निकलत हव रायपुर बर, लेकिन रायपुर में जात-जात आप मन ला एक लोकेशन दिखात हव जहाँ पे शूट होए हमर तिल्दा के पास में। और ये पास में ही हवे, तो चलथन। और एक और चीज, मोर गाड़ी बन चुके हे। बहुत दिन होगे, वीडियो बहुत पुराने रिहिस, आप मन देखे रहे हो। बहुत से प्रॉब्लम है बने के बाद भी, बहुत घटिया सर्विस करिस भरत टीवीएस में, तो वो सब के बारे में बाद में बताहूँ। लेकिन अभी चलथन शूट लोकेशन में, जहाँ पे क्लाइमेक्स सीन शूट होए हमर, फाइट सीन जो है हमर फिल्म के, तो वहाँ चलबो, आप मन ला दिखाबो कहाँ है, कैसे है। तो भैया, गाड़ी चलाते वक्त हेलमेट जरूर पहिनो, नहीं तो रद्दा में अभिषेक पल्लव सर मिल जाही ना, तो फिर हो जाही काम, तुहर वीडियो बन जाही डायरेक्ट। यो तो संगवारी मन, अभी हमन पहुंच गए हैं गांव चिचोली, आगे में चिचोली गांव है, और ये कोती है जीएमआर प्लांट, मतलब वर्तमान में अडानी ग्रुप खरीद ले ओला, ठीक है, जहाँ मैं पहली जॉब करत रहे हूँ। और ये कोती है सतगुरु धाम आश्रम गौखेड़ा, मतलब यहाँ से जाबो गौखेड़ा गांव पड़थे, तो हमन ला ये कोती जाना है, जेकर से हमन ला, मतलब कहीं किथे, हमन जल्दी जल्दी पहुँच जाबो अपन लोकेशन पे। अउ संगवारी मन आप मन सोचो तो मैं कहाँ हों, तो मैं हों कैमरा के पाछू। तो संगी एंड संगवारी मन, हमन ह पहुँच गए हन ये दे सतगुरु धाम आश्रम, गौरखेड़ा, गांव चिचोली ये, और जहाँ पे हमन शूटिंग करे हन ओकर लोकेशन है कुछ इस प्रकार से। आप देखिए, और आप मन ला मैं सीन बता जाऊँ कति कति मेर का होइस हवय। देख भगवान, मोर गाड़ी हर बंद मत, ए, होइच गया हन यार। अब एक हाथ ला छोड़ के चलावे त का होही? तो ये है, यहाँ से मस्त पुलिस उलिस के गाड़ी मन एंट्री मारथे लास्ट में। मैं चलो आप मन ला पास में ले जाके दिखाता हूँ। त देखा तो संगवारी मन, मैं ह पहुँच गए हूँ और देखो भाई, मैं हेलमेट, मतलब हेमलेट पहिन के चलात हूँ गाड़ी, काबर कि एक बार घटना हो चुके है, दोबारा नहीं होना चाहिए। और मैं ये लोकेशन पे हूँ जहाँ पे हमन शूट करे हन ये, और चलो बताता हूँ कैसे कैसे कहाँ कहाँ होइस हे। तो हमन जब शुरुआत में आए हन तो ये राधे कृष्ण मंदिर के पास में बैठ के आराम से कुर्सी उर्सी लगा के मेकअप वेकअप करवाए हन। और फिल्म में हमन यही साइड से एंट्री ऐसे मारथन ए कोती, ठीक है। और ये पीछे साइड में हमन अपन नाश्ता वास्ता करे हन, सब बैठ के गोल घेरा मस्त जंगल में बैठ के। और अब आप मन ल बतात हूँ, जो ये यहाँ पे एक झन व्यक्ति को हम लोग बांधे रहते हैं और ये देखो यहाँ पे बिहाव होता है, ठीक है, जो सीन है शादी वाला। और यहाँ पे जो देखो बंजारी धाम मंदिर है बे, और यहाँ आसपास वो बड़ अकन मंदिर है। देखो एती कर्मा माता मंदिर है, एती हमर महादेव है, जेकर नंदी बइला आप मन ला दिखत होही, हनुमान जी है बे। और ये ग्राम पंचायत चिचोली छतोद मिक्स में आथे, ठीक है। तो ये यहाँ पे शादी वादी वाला रस्म होइस हे बे। और देखो बघवा मन, तो आप देखत हो यहीं पे पूरा बिहाव वाला जो सीन है यहाँ पे होइस हे बे। उसके बाद जो कि तोर संग कोनो जोर जबरदस्ती करत हे। पुलिस आता है इधर से और जो मारता है हम लोग को कुचर कुचर के, वो यहाँ पे हुआ था, ठीक है। और हमन यहाँ पे साइड में खड़े रहे हैं, वहाँ पे चाचा ला बांधे रहे हैं। यहाँ पे उठा के कचारथे जी अमलेश नागेश ला। हमर गुज्जर भाई है, अमलेश ला अमलेश नहीं कर, अमलेश नगेश ऐसे कहिथे वो। तो वही स्टाइल में किया। तो यहाँ पे उठा के पटकथे। सेफ्टी वगैरह सब चीज़ बांधे रहिथे सर, आप मन समझत हो कि इसने कैसे कचार देत होही। तो अंदर में, कपड़ा के अंदर में बहुत से चीज़ पहिने रहिथे, जेकर से डंडा से मारथे तभो नहीं लागे। और यहाँ पे पुलिस उलिस मन के गाड़ी, फिर हमन ला धर के लेग जाथे और तहन जेल में डाल के कूटत ले नगत ले मारथे। और आप मन ला चलो और दिखा देता हूँ यहाँ पे का का है। तो ये है, यहाँ पे हमन बैठ के नाश्ता कर रहे हैं, इडली वगैरह कुछ हारिस चाचा वाचा, सलीम चाचा, हम सब बैठ के, अमलेश वगैरह सब बैठ के। और ये यहाँ पे हमर टेबल वेबल लगे रहिस हे बे। ये देखो पूरा लोकेशन, ये यहाँ पे बैठ के हम सब खाना खा रहे हैं। ये पूरा जंगल आप देख सकत हो। तो देखो, हमन हा लास्टली आए रहेन, तो पूरा ज़्यादा टाइम तो नहीं है, लेकिन पूरा जो हमर कचरा रहिस हवय, ठीक है, हमन पूरा लेके गे रहेन। तो आप देखो, क्लियर है, मतलब क्लीन हवय। अंग्रेजी मन फंस जाथे जी मोर मुंह में। तो ये पूरा एरिया देखो कैसे क्लीन है। हमन अपन जतेक सामान वामान लेके आए रहेन, सब ला साफ उफ करके गे रहेन भैया। तो बस इतना ही है संगवारी हो, ये हरे हमर बंजारी धाम, गौखेड़ा धाम के। और यहाँ पे बहुत अच्छा जगह हेबे शूटिंग करे बर। आप मन तो देख ही चुके हो पिक्चर में कितना अच्छा लोकेशन दिखे हेबे। मतलब सोचो कवर्धा से पूरा, मतलब यहाँ हमन चल आए रहेन खाली लोकेशन के नाम पे। देखो चारों तरफ बढ़िया पेड़ पौधा, एकदम जंगल वंगल हवे और कितना अच्छा मंदिर है, शांत बढ़िया एकदम। तो मोला भी नहीं पता इस बंजारी एक ठो हेबे वहाँ, जैसे बोली तो बंजारी तो मैं वहाँ के सोचे रहे हूँ, लेकिन यहाँ के मतलब पता नहीं, जैसे चिचोली में कहा थे तो मैं भी खुद ज़्यादा अपन एरिया ल घूमे नहीं हूँ, मैं खुद एती ओती पढ़े हूँ ना ज़्यादा, तो अपन गांव के आसपास ला मैं खुदे नहीं जाना हूँ। मास्टर भैया घर पासे में है, लेकिन जब पलारी किस तो मैं सोचे बहुत दूरिया होही दादा ऐसे करके, लेकिन जब ओकर घर गए हूँ तो फिर पता चलती है तो पासे में ही ऐसे करके। और बस अतने हेबे, अब चलथन, हमर जो पीला कलर के गाड़ी हेबे, वो रेडी है। मोला एक झन हमर देव सर के यहाँ, वीरू भैया यहाँ पे, ओकर घर के उद्घाटन है, वहाँ जाना है। तो वीडियो कैसे लगिस हवे, कमेंट बॉक्स में जरूर बताओ, वीडियो शेयर कर दू, और हमर फिल्म कैसे लगिस हवे, ये भी कमेंट करके बताओ। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए टाटा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।